बानी सखी गमन हरी गेहूं कटावा में सैया लेके गईले बहरी ए ससुरा गए हां हां अब के आइल बानी सखी गमन हरी गेहूं कटावा में सैया लेके आइले बहरी परेशान बनी बलमा पे ढांगा से हो सैया भूसा ढोवा बतारे भांगा से हो गोड़ा रंगले बानी पावा रंगा से हो सैया भूसा ढोवा बतारे भांगा से हो गोड़ा रंगले बानी पावा रंगा से हो पावा रंगा से हो पावा रंगा से हो पावा रंगा से हो सखी करिया तो भइले हाथ के मेहंदी के रंग उड़ गइले देखी तन भइनी बोझ के आंगा से हो सैया भूसा ढोवा तारे भांगा से हो गोड़ा रंगले पानी पावा रंगा से हो सैया भूसा ढोवा तारे भांगा से हो गोड़ा रंगले पानी पावा रंगा से हो भइल उठवा के लाली अजय चंद्रश्वर करले बोला चाली ए का कहबे कोई बेकार भइल उठवा के लाली अजय चंद्रश्वर करले बोला चाली अल्लाह मेला धमकावे मार डांगा से हो सैया भूसा धोवा बतारे भांगा से हो गोड़ा रंगले पानी पावा रंगा से हो सैया भूसा धोवा बतारे भांगा से हो गोड़ा रंगले पानी पावा रंगा से हो।